अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त गुरुदेव दत्त दयाळ् तू जगमा प्रतिपाळ अत्र न निमित्त प्रगट्यो जग, जग कारण निश्चित ब्रह्मा हरिहर अवतार शरणागत तारणहार अंतरियामी सच्चित सुख बहार सदगुरु द्विभुज सुमु झोली अन्न पूर्णा कर्माय शांति कमंडल कर सोहाय क्यांक चतुर्भुज षडभुज सार अनंत बाहु तू निर्धार आव्यो शरण्ये बाल अजान उठ दिगंबर चाल्या प्राण सुनी अर्जुन केरो साथ रिजो पूर्वे तू साक्षात दीधि रिद्धि अपार अंते मुक्ति महापद सारी धो आजे केम विलंब तु जविण मुजने न शर्मा विष्णुशर्मा एम जम्यो श्राद्ध मा देखी प्रेम जम्भदैत्यती त्रास्यादेव कीधि मेरति त्याततखेव विस्तारि मायादिति सु इन्द्रकनिहर्णाव्योतुर्थ एवी लीला कैकै कै सर्व कीधी को कोते सर्व दोडी आव्यो सुतनेकां कीधोते नेते निष्कां बोध्या यदुने परशूरां साध्य देव दी तारी केम मारो साथ दूड अंत ना देख अन माकाधव शिशुनो अंत स्त्री केरो स्नेह थो निसंदेह स्मरतृगा कलितार कृपा तार्यों धो गमार पेट पीढ़ती ब्राह्मण शेठ ग्यों क्षिप्र करे के मना मारी वार जो वाणी गम एक जवार शुष्क काशने आन्या पत्र थयो के मऊदासीन अत्र जर्जर वंध्या केरा स्वप्न करिया सफलते सुतना कृष्ण करी दूर ब्राह्मण नो कोड की धा पूरण ईना कोड वंध्या भेस दुजवी देव ते दीधो ते ततखेवखायिरिजियो दीधोऽवर्णघटसप्रेम ब्राह्मणस्त्रीनो मृतभर्तार कीधो स ते निर्धार पिशाच दूर, विप्रपुत्र दूर् विप्रपुत्रौठाड्योषुर हरिविप्रमद अन्त्यजहात् रक्षो भक्त त्रिविक्रमतात् तन्तु कहे पहचाड्यो शैले देख एकी स्वरूप धरिव बहुरूप सन्तोषा निज भक्तजात आपी परचाउ साक्षात् यवनराजनि टाळि पीड जातपातनीतने न चिड रामकृष्ण रूपे ते कीधि लीला कैतेम तार्यापत्थरगणिका व्याद् पशुपङ्खिपणतुजने साद् अधमौ गाता गातासरेण शाशाकाम् आधि व्याधि उपाधि स्मरण मात्र थि सर्व मूठ चोटनालागे जान् पामी नरस्मरणे निर्वाण ડાકણ શાકણ ભેસાસુર ભૂત પિસાચો ચંદ અસુર નાસે મુઠી દૈને તુર્ત દત્ત ધૂન સાંભાતા મૂર્ત કરી ધૂપ ગાય જે એમ દત્ત બાવની આ સપ્રેમ સુધરે તેના બંને લો રહે તેને ક્યાંય શો દાસી સિદ્ધિ તેની થાય દુઃખ દારિદ્ર તેના જાય ભાવન ગુરુવારે નિતને करे पाठभावन स प्रेम यथावकाशे नित्यनियम तेने कदीन दंडेयम दण्डेयम् अनेकरूपे एज अभङ्ग भजता नडेन मायारं सहस्रनामे नामि ये दत्तदिगम्बर असङ्कछेत् वन्धु तुजने वारं वार वेदश्वासतारा निर्धार थाके वर्णवताजाशेष पूर्णराङ्कः बहुकृतवेश अनुभवतृप्ति नोदगार सुणी हशेते ते खासे मार तपसि तत्त्वमसि ए देव बोलो जय जय गुरुदेव बोलो जय जय गुरुदेव बोलो जय जय श्रीगुरुदेव अवधूतचिन्तन दत्त